वेरुंजी वस्ती वेरुंजी वस्ती। शहजोर खान, वलद खान, बहादुर खान छोड़े तो मुझे भाव के निंदड़ को समझो। अजरिस तू पाण मुझे सामू निंदड़ को बिठो आही, न ओही न वाही, न यार न दोस्त, न वाली न पारिस। होश का कमट साले, होश का कमट। मूंसां ई दुश्मनी तोखे ॾाढी महांगी पवंदी। बस कर रे, ये तड़का तमान के पुस्तल खेली जाए तुझे सामू साले कारों झरजे पहाड़ जिया बिठुआ। कमाल तो करी साले, कमाल तो करी साले। जेकर तू एतिरो पान के मुड़स माण्हू समझी थो न, तो पोइ भेण जी तज़लील थियण खां पोइ इहा टोपी निरड़ ते पाए ऐं ॻोठ में न घुमी आ। तुंहिंजे भाउ के मूं 4 धक छा हया, इहो तोखे चङी तरह यादि आहे। बाक़ी तुंहिंजी भेण जी जेका तज़लील थी, उते तोखे गैरत ज़रे जी बि न आई। जेकर तूं पाण केतिरो मुड़स माण्हू तो समझी न, वञ वञी पिजार खान का पलांत वठ, त मां तोखे मुड़स मञा। खदा उन्हनि फोन में मुझे वीडियो भरियो ऐं मूंखे गिलियो बि। केड़न सोचन में गुम थी वे सालिया। जेकर पंहिंजी भेण जो सच्चो भाव आहे न, वञ वञी बिजार खान ते मारे अच। भाई मुंहिंजो मसलो मां केॾां बि कोन थो वञा, हिते ई बीठो आहियां। वन शहजोर वन, छॾियो मूं तोखे, पर इहो न सम्झजांइ त तुंहिंजी धमकियुनि खां मां डिॼी वियो आहियां, पर तो मूंखे गैरत जो तानो ॾिनो आहे। हुन सभ खां पहिरियां बिजार खान खां पंहिंजी भेण जी कयल तज़लील जो पलांत कंदुसि, ऐं उन खां पोइ तुंहिंजो वारो आहे। जीअं तोखे सवाल करण जो को जवाब न मिले, छो त साले पंहिंजे दुश्मननि खे पंहिंजे सिर तां दूर करे कही छॾींदो आहे। शाबाश साले,
पक में आ। बिजार खान, दरअसल ॻाल्हि हीअ आहे त एमरजेंसी वारी सूरत हाल पैदा थी वई आहे। इन करे मूं तव्हांखे ख़बरदार करण जे लाइ कॉल कई आहे। ख़बरदार? पर कहिड़े हवाले सां? साले तव्हांखे मारण जे लाइ बंदूक खणी निकितो आहे। इन करे तव्हां पंहिंजनि माण्हुनि खे होशियारु करे छॾियो। तव्हांखे कीअं ख़बर पई त साले मूंखे मारण जे लाइ निकितो आहे? तव्हां हुनखे रोकियो छो कोन? हू शहरोज़ खान सां तव्हांजे क़त्ल करण जी ॻाल्हि करे निकितो आहे। शहरोज़ खान ई मूंखे तव्हांखे ख़बरदार ऐं इतलाह करण लाइ चयो आहे। इहा ॻाल्हि आहे त साले पंहिंजो शौक़ु भले पूरो करे, हुनजी ठीकु ठाक तरीक़े सां महिरबानी कंदुसि। ठीकु आहे, पंहिंजो ख़्यालु रखिजो। हाँ हलो, तैयारी कयो। साले हेॾा बंदूक खणी निकितो आहे, अहिड़ी महिरबानी कयोसि यादि करे, सम्झियो? सालिया के तो चवल वठबो एडो सुध भलो न आहे कंहिंजी ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि कबी आहे। पर थी अॼु मुंहिंजे मथे ते चिंड सवार आहे। कीअं तोखे अकेलो छॾे जा? तोखे ईअं छॾे जा भई तोखे दुश्मन मारे छॾनि? ईअं न छोड़ा जेका मां हींअर बेइज़ती वारी ज़िंदगी जी रहियो आहियां न, पर इन खां त मौत भलो आहे। मौत भलो आहे इन खां। मज़ा त शिरोज बिचारे खान के फोन करे छॾी हूंदी ऐं तुंहिंजी कावड़ जो बि उनखे ॿुधाए छॾियो हूंदई। तूं उॾे वेंदे तुंहिंजे बाहि भरियल हूंदी। बाहि में टपो ॾियण मसाद सुठी ॻाल्हि न आहे। सालिया थोरी सम्झण जी कोशिशि कर। या बिचार खान खान बहादुर हिक सिके जा ॿ पाछा आहिनि। इन शेरो सां तोखे भड़काए मारण जी कोशिशि कई आहे। कुझु बि चयो सोडा, छाप छा, पर मां बिजार खान जी सीसी लाहे पोइ मोटंदुसि। इहो वचन करे चुको आहियां मां पंहिंजो पाण खां। सर तू न कर, तोखे चवल वठ, तोखे बार बार चवां थो, तोखे सम्झ में ॻाल्हि कोन थी अचे। मरते बाबा जानी, इहो साले आयो हुयो मूंसां ऐं ख़बर थी बाबा जानी मूं छा करे मांसि। मूं बिजार खान जे खिलाफ़ मोकिले छॾियोमांसि। पर पुट, साले तोसां विढ़ण छो आयो? तो हुनखे बिजार खान जे खिलाफ़ छो भड़कायो? बिजार खान त असांजो हमदर्द दोस्त आहे। बाबा जानी, तव्हांजे हुकुम सां मूं साले जे भाउ गूंगे खे वॾी अॻ में ॿधी छॾियो हुअण सां ॾाढी ॾिनीमांसि सेक। पोइ वरी इहो साले अहिड़ो मुड़ुसु माण्हू थी मूं ते अची बंदूक सिधी करे बीठो। छा साले वॾो को निमक हराम ऐं बदतमीज़ माण्हू आहे? संदुसि चवण ते, माफ़ी वठण ते मूं संदुसि भाउ खे बख़्श कयो ऐं हू वरी तोते बंदूक खणी आयो। बाबा जानी, अहिड़नि माण्हुनि जो अंजाम सिर्फ़ मौत हूंदो अथई। वियो आहे बिजार खान ॾे, उहो पाणे गुल पाराए मोकिलींसि। बिजार खान सॼो बंदोबस्त करे छॾियो हूंदो, रुगो हुन जे पहुचण जी देरि आहे।
गुजार खान वटि पहुचंदो ऐं साले मौत जी निंड सुम्हंदो। हेले कर बंदूक हेले कर साले बहादुर माण्हू इन बेवकूफ़ीअ जे करे मार छॾींदा आहिनि। सोडा तुझे चवां थी मां हींअर वापसि त हलां थो, पर बाबा जो कसम ज़रूरु पूरो कंदुसि। मसात तू ओच तो सरदार बिजार खान जी हवेली ते हमले करण जो प्रोग्राम सोच, मां भी तो सां गॾु हूंदुसि। ऐं हा साले मां बि तोसां गॾु आहियां। ख़बर अथई सोढा शेरोज़ खान जेको मुंहिंजो नक वठियो आहे न, सा ॻाल्हि करण जी त न आहे, मुड़ुसनि जे लाइ त करण जी न आहे। दिलि त चए थी न शेरोज़ जा टुकड़ा टुकड़ा करे वञी बिजार खान जे अॻियां उछलिया वछ ॾे। अरे यार साले हुन तोखे भड़काए पंहिंजी यहाँ वठी बाहि ठाही आहे। इहे शेरोज़ त पंहिंजे पीउ खे बि कोन वणंदो आहे। असांजे जॾहिं हुननि खे नथा वणूं हो कहिड़ा असांजे अखियुनि जा तारा आहिनि, या असां हुननि खे साईं साईं पिया था कयूं। अञा त इन गूंगे जो औलाद शेरोज़ खान ते रहे थो, जेको हुन खां ॻाए वॼाए वठंदुसि। साले तमामु जल्दी इहो धमाको कंदासीं, सॼो ॻोठु ॾिसंदो। ख़बर अथई मूं ज़िंदगी मां छा सिखियो आहे? मूं ज़िंदगी में ॾिठो आहे जेको रिस्क खणंदो उहो ई कामयाबी माणे सघंदो, बाक़ी जेको टिॼंदो सो कॾहिं बि अॻिते कोन अची सघंदो। छा ॻाल्हि आहे चांडोकी, एॾी उदास पई लॻी? शमीर त कुझु कोन चयो अथई? न अम्मी, बसि ज़रली जी यादि अची वई। शमीर छा ॿुधायो आहे? ज़रली केतिरो रिकवर कयो आहे? तूं परेशान न थी, अलाह कंदो त ज़रली पुटु जल्दी ठीकु थी वेंदो। अम्मी, पंहिंजो पाण खे आथत ॾियण लाइ असीं केतिरियूं बि दुआऊं छो न घुरे वठूं, पर हक़ीक़त इहा ई आहे त ज़रली जी रिकवरी जा चांसिस तमामु घटि आहिनि। तो परेशान न थी चांडोकी, रब वॾो आहे, सभु कुझु सही करे छॾींदो। चांडोकी जी ॻाल्हियुनि खे तव्हां दिलि ते न वठिजो पुटु। दरअसल लाॻितुनि तकलीफ़ुनि जे करे हुन जे मिज़ाज में चिड़ अची वई आहे। ख़ासि करे ज़रली जे हादसे हुन खे ज़हनी तौरु कमज़ोर करे छॾियो आहे। चाचा साईं, मां इंसानी नफ़्सियात मां काफ़ी वाक़ुफ़ु आहियां, छो त मां शमीर साईं सां घणो रहियो आहियां। मूंखे ख़बर आहे त नफ़्सियात छा थींदी आहे। चाचा साईं, मां चहिरनि जो इल्मु बि दिलि में रखां थो। चांडोकी जी कंहिं ॻाल्हि खे दिलि खां वठण खां पहिरीं मां हुनजी मजबूरी खे बि सम्झां थो। चांडोकी मुंहिंजी इंतिहाई बहादुर धीउ आहे। कुझु महीना हुन अॻु पंहिंजे भाउ जो मौत ॾिठो आहे ऐं हाणे हुनखे मङियदे ॾुख, पोइ बि हुनखे जीअण जी हिमत आहे। चाचा साईं, चांडोकी जी ख़्याल में शमीर साईं तव्हांखे त क़ैद करे रखियो आहे। ख़ुदा न ख़ास्ता ख़ान बहादुर सां तव्हांजी का डील करण वारो आहे। इहा केॾी न अजीब ॻाल्हि आहे, पर मूंखे हिन ॻाल्हि जो बुरो बि न लॻो। पुटु, जहिड़े तरीक़े सां असां हिते बंदि आहियूं ऐं असांजा फ़ोन वग़ैरह बि तव्हां वटि आहिनि, इन लिहाज़ खां चांडोकी जे दिलि में शक ऐं विसवसा त पैदा थींदा न। इन करे चाचा साईं, मां तव्हांखे ॿुधायां थो त तव्हांजा फ़ोन सुभाणे तव्हांजे हवाले कया वेंदा। चाचा, जेकॾहिं ॿिए कंहिं जाइ ते तव्हां वञण जी राय रखो था त शमीर साईं ऐं मां तव्हांजी मदद कंदासीं। अॼु पंहिंजा कसम वास्ता ॾेई मूंखे वापसि वठी आए। अॼु जेकॾहिं सोढो वापसि न आणे मूंखे, त इहा त
बिजार खान जी सिसी लथल हुजे या मुंहिंजो लाश घर में अचे हा। ख़ैर घुरंदा ख़ुदा जो ख़ौफ़ कर ही कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करी। रब साईं तोखे वॾी हयाती ॾे। मासा त अगर छोडो हिम्मत न करे हा न अज हिन घर में मातम हुजे हा। भलाई ओचितो दौरो कीअं पई जो बंदूक कुल्हे में विझी वञी बिजार खान जे मथां हमलो कई। बाबा मुझे ॻाल्हि न थी जॾहिं न दुश्मन ताक़तवर ऐं चालाक हुजे न त उन दुश्मन सां हिरफत ऐं चालाकीअ सां जंग कबी आहे। जंग भाऊ साले खे जॾहिं बि कावड़ ईंदी आहे न त कंहिं बि शइ जो अघु पुछ न ॾिसंदो आहे। शेरोज़ मक्कार ऐं वॾो साज़िशी माण्हू आहे। अदा साले त गूंगे जो बदिलो वठण वियो ऐं हुनखे मछराए हुनखे टांडो करे बिजार खाने जी हवेली ते मोकिले छॾी। शेरोज़ कुझु बि हुजे पर हुन जूं ॻाल्हियूं 100% सही। भला आदि बानू जो गुनाहगार जेको बिजार खान आहे हींअर ताईं असां हुनजो बिगाड़े छा सघिया आहियूं? हा बाबा मां तुंहिंजी इन ॻाल्हि सां बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां। न्याणीअ जे इज़त जे ख़ातिर जान ॾेई बि सघिजे थी ऐं जान वठी बि सघिजे थी। बाबा अहिड़ी चिणगो ॾेई अदा खे वधीक जज़्बाती छो था कयो? जेकॾहिं अदा साले हुननि जे पोयां वियो ऐं ख़ुदा न ख़ास्ता कुझु थी पियो त पोइ असांजो छा थींदो? मूंखे कुझु कोन थींदो अदी। तुंहिंजो भाउ दोधो आहे ऐं दोधा मरण खां पोइ बि तारीख़ में ज़िंदा रहंदा आहिनि। छा थियो शिकार कोन फाथो या? सरकार ख़बर पई आहे त सोढे नाले शख़्स विच रस्ते तां मोटायो अथसि। साले मुड़ण वारनि मां न आहे उन करे हर लिहाज़ खां ख़बरदार रहणो आहे। हू कंहिं वक़्तु बि हमलो करे सघे थो। सरकार उनजे करे असां मोर्चनि पिया माण्हू न आहिनि हटाया। ऐं हिकु ॿी ॻाल्हि शम्स मथां अंधो एतमाद न आहे करणो। हू कंहिं वक़्तु बि धोखो ॾेई सघे थो। इन करे हुन ते कड़ी नज़र रखणी आहे। कड़ी। तव्हां फिकर न कयो सरदार असांजी हर माण्हू ते नज़र हूंदी आहे। वो शहरोज़ भी एतमाद जे क़ाबिल न आहे। हू पी खां ॿ हथ मथे आहे। सरकार खान बहादुर ते जेके तव्हांजा थोरा थियल आहिनि उहे तव्हांजे थोरनि हेठि दबियल हूंदो सो हरू भरू नुक़सान ॾियण जी कोशिशि न कंदो। तोखे मूं ख़ासि तौर ते हिकिड़ो कमु चयो हुयो हुनजी छा अपडेट आहे? उमेद आहे त अॼोकी राति में तव्हांजो कमु करे ॾींदुसि सरकार। पर तव्हां मुंहिंजे इनाम जो छा सोचियो आहे? हे फ़क़ीराणी तबीयत जो मूंखे दिलबर मिली वियो आहे। न कावड़ का वॾाई अथसि रूह तन सां रली वियो आहे। फ़क़ीराणी तबीयत जो मूंखे दिलबर मिली वियो आहे। आवाज़ सुठो कोन थे सोडा गामो हगुर ऐं सुरसिक त ॿुधण जहिड़ो थी। अफ़सोस सयार तू जी नज़र में मुंहिंजो आवाज़ गामो खां बि हले थो। हाणे गामो त गामो आहे। जॾहिं खां वठी मूमल मुर्की ॻाल्हाइण शुरू कयो अथसि न कपिड़नि में ई नथो मापे। ही तू छा थी चवी? अॿियो मूमल खे छा थियो आहे जो गामो खे मुर्की थी ॻाल्हाए? हुनजी त साले सां शादीअ जूं ॻाल्हियूं बि हलंदड़ हुयूं। दरअसल मूं ऐं मूमल सलाह करे गामो खे बेवकूफ़ बणायो आहे। छा मतिलब? गामो हमेशह शिकायत कंदो त ॻोठ जी का बि छोकिरी हुनखे भाए नथी। हिन करे मूं हुनखे मौलवी खां साए जो तावीज़ वठण जी सलाह ॾिनी ऐं मूमल खे चयोमांसि त गामो खे थोरो थोरो गाह विझे जीअं हू सम्झे त तावीज़ वाकई में असर थो करे। हाँ सही वॾियूं उस्तादियूं आहियो तव्हां। वेचारे गामो खे असां बेवकूफ़ कई वेठियूं आहियूं। ही चाची शहज़ादी जी मौत खां अॻु जी ॻाल्हि आहे। हींअर त मूमल वीचारी खां खिलण ॻाल्हाइण ई विसरी वियो आहे। इंसान जी ज़िंदगीअ जो वॾे में वॾो हादसो माउ जो मौत हूंदो आहे।
माउ जे वञण खां पोइ दुआ जो दर हमेशह जे लाइ बंदि थी वेंदो आहे ज़ीनत। सोडा कॾहिं कॾहिं मूंखे तो ते ॾाढो रहम ईंदो आहे। तुंहिंजी अधु खां घणी ज़िंदगी त यतीमी में गुज़री आहे। इहा ॻाल्हि न पुछ ज़ीनत। मुंहिंजी ज़िंदगी में जेकी बि कोड़ाप शामिल आहे न, उहा माउ पीउ जे कमीअ जे एहसास में थी आहे। मूंखे रुगो पंहिंजी ज़िंदगी में चंडे सोडा। तुंहिंजी ज़िंदगी जी सॼी कोड़ाण मां माखीअ में तब्दील करे छॾींदसि। अम्मी मूं पंहिंजी तरफ़ां का कसर न आहे छॾी, पर हिकु ॻाल्हि मञबी त शामिर वॾो सबर ऐं बर्दाश्त वारो माण्हू आहे। मूं एॾो सवालनि जवाबनि में धोतो मांसि, पर मजाल जो को जवाबु कावड़ में ॾिनो हुजे। चांडो की धीअ, तुंहिंजे बाबा खे यकीन थी वियो आहे त शमीर पंहिंजे बाबा जो ॿियो रूप आहे। मूंखे बि हुनजी वज़ादारी ॾाढो इम्प्रेस कयो आहे। पर हुनजी हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॾाढी अजीब लॻी। कहिड़ी अम्मी? तुंहिंजे बाबा ॿुधायो पिए त ख़ान बहादुर तुंहिंजी शादी शेरोज़ बदिरां हिन सां कराइण पियो चाहे। ए केॾी न अजीब ऐं अहमकाना ॻाल्हि आहे। अम्मी बिल्ली जी मर्ज़ी आहे त ख़्वाब में कहिड़ा बि चीचड़ा ॾिसंदी रहे। चांडो की मूं इहा ॻाल्हि कंदे शमीर जी अखियुनि में हिकु अजीब चमक ॾिठी ऐं उन चमक में हिकु अजीब बुख हुई, जंहिंखां मूंखे डपु थो लॻे। ख़बर अथव मम्मी, शामिर जी अख मां सम्झी वई आहियां त उनजी मुंहं में कहिड़ी नज़र आहे। पोइ बि तूं चुप रही आहे? इहा ॻाल्हि त सम्झ खां ॿाहिरि आहे। अम्मी मूं शामिर जी अख में जेको ॾिठो आहे, उन में मूंखे जिस्म जी बुख ऐं मेर नज़र कोन आई। पर केरु कंहिं में दिलचस्पी ॾेखारे त अक़लमंदी जी तक़ाज़ा इहा ई आहे त अॻिले जे जज़्बे मां फ़ाइदो वठिजे। चांडोकी मूंखे छो वणण लॻी आहे? जॾहिं त मूंखे ख़बर आहे त हू ऑलरेडी के ॿिए मर्द सां इन्वॉल्व आहे, पोइ छो? तव्हां मूंखां ज़रली जे बारे में छा ॼाणण था चाहियो मिस्टर शामिर? पर हुन सां तव्हांखे मोहबत कीअं छो थी? मतिलबु उनजी कहिड़ी अदा तव्हांखे अट्रैक्ट कयो? मोहबत बस थी वेंदी आहे। उनखे वाक़िया पज़ीर थियण लाइ कंहिं बि वजह जी ज़रूरत नाहे पवंदी। ज़रली वाकई ख़ुशनसीब माण्हू आहे। ज़रली जेकॾहिं ख़ुशनसीब हुजे हा त हींअर असीं ॿई गॾु न हुजऊं हा। हू ज़िंदगी ऐं मौत जी कश्मकश में हॉस्पिटल में छो हुजे हा? शमीर, छा ॻाल्हि आहे? लॻे थो त कंहिं गहरी सोच में गुम आहीं। आंटी, मां मोहबत जे बारे में पियो सोचां। कंहिंसां मोहबत करण लॻो आहीं? मूंखे बि त ॿुधा त उहा ख़ुशनसीब छोकिरी केरु आहे, किथां जी आहे, केरु आहे ऐं हुनजो नालो छा आहे? चांडोकी। चांडोकी? न आंटी, मूंखे चांडोकी सां मोहबत न आहे, बल्कि मां चांडोकी जे मोहबत जे बारे में सोचे रहियो हुअसि। सुभाणे जेकॾहिं ज़रली एक्सपायर थी थो वञे त चांडोकी जो छा थींदो? शमीर, तूं रुगो इहो सोच, जे ख़ान बहादुर वारा चांडोकी ते पहुची विया त इन में तुंहिंजो फ़ाइदो केतिरो थींदो? तुंहिंजो चांडोकीअ सां निकाह करायो वेंदो। पर चांडोकी कॾहिं बि दिली तौरु मूंखे ज़रली वारी जॻह नथी ॾेई सघे। तूं ज़रली वारी जॻह खे छा कंदे? तूं ईअं कर, चांडोकी जे दिलि में तूं पंहिंजी जॻह ठाह। जॾहिं चांडोकी ज़रलीअ खां नाउमीद थींदी न, त हू तोरे पाण ई हली ईंदी ऐं पाण ई तोसां मोहबत कंदी।
सोप सीरियल वेरन जी वस्ती तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।